एडी तकलीफ़ न कयो मूसा खान, असां पट ते सुम्हण वारा माण्हू आहियूं। न अहमद खान, अदा तव्हांखे अब्बा जो दर्जो ॾींदो। मां तव्हांजी इज़त न कयां, इहो कीअं थो थी सघे? हाय हाय, उहो त मरहूम जो असां मथां कुर्ब हो, न त हू किथे असां किथे। तबियत सही न हुई, आराम लाइ हवेली में वञा पियो। जे अहिड़ी ॻाल्हि आहे त वञी आराम कयो, सुबुह जो वधीक हाल अहवाल कंदासीं। ठीकु आहे मुजीब, महिमान जी पारत अथई। बेफ़िक्र रहो रे सर। ऐं हा, राति आराम न कजांइ, महिमान मथां चौकी ॾियण तुंहिंजो फर्ज़ आहे। छा का अहिड़ी ॻाल्हि आहे छा? अहमद खान, हिते असां कीअं रहूं पिया इहा तव्हांखे ख़बर न आहे। अदा जे मरण खां पोइ दुश्मन मुंहिंजे सिर जे पोयां आहिनि, पर मूसा खान जो सिर खणणु एतिरो आसान न आहे। मूं बि कसम खणी छॾियो आहे, मौत खे कबूलींदुसि पर पोइते न हटंदुसि जेसि ताईं अदा जे दुश्मन खे पंहिंजे अंजाम ते न पहुचाईंदुसि, आराम सां न विहंदुसि। एतिरो कुझु थी वियो ऐं तव्हां असां ॾे नियापो बि न कयो। मां कंहिंखे तकलीफ़ ॾियणु नथो चाहियां। आंगुर ते ॻणण जेतिरा त दुश्मन आहिनि, उन्हनि खे मां मुंहुं ॾेई सघां थो। पोइ बि कंहिं रिश्ते करे तव्हां मथां फ़र्ज़ु हो त असांखे तकलीफ़ में शामिल कयो आहे, पर शायदि तव्हां असांखे इन क़ाबिल न सम्झो। अहिड़ी ॻाल्हि न आहे अहमद खान। बाबू मानी लॻ आया। अहमद खान, तव्हां थकल हूंदव, मानी खाई आराम कयो, सुबुह जो हाल वाल कंदासीं। अचो साईं। मुजीब, रात अहिड़ो कम कर जे अहमद खान जे कननि जा पर्दा फाटी पवनि। अॼु रात खां पोइ सुभाणे रात हिते रहण पसंदि न करे। ठीक आहे रे सर। सुभाणे या दिल टुटल हूंदसि या वरी स्टेशन ते हूंदो। जगह सां या घणनि जी सलाह इहा आहे ऐं हिन मुसीबत मां निकिरण जे लाइ त पोइ मूंखे कहिड़े नांग खाधो आहे? हा, ऐं तिपादो जो थो वठां। भाउ कमदार तयार आहीं, हल चपल ठाहे रख, सुबुह जो गाॾियूं दादी महिला तो निकिरी हलूं। न अदा न, जेकॾहिं खैरां ओलह वई तां ओभर वेंदसि, उहा उतर वई तां ॾखण वेंदसि। मस्त मस्त अलाह से खैरा मां जान छॾाइण जो मौक़ो ॾिनो आहे, पोइ फ़ाइदो छो न वठिजे? अदी थोड़ी घणी विसारे इहो सोच, जेकॾहिं न सभु गॾिजी हली पाण में वेहंदासीं त हिक ॿिए सां दुख सुख में साथ ॾींदासीं। यार भाउ जमाल, हिन जन्नत जी ॻाल्हियुनि खे दिलि में न वठिजो यार। मूं त अञा पाण हा कई आहे, ऐं पाण चाहियां थो सभु भई पाण में गॾु हुजूं। जॾहिं हिकिड़ो मरी पवे त ॿियो घटि में घटि हुनखे 4 गज खफन जा त ॾे न। ॻाल्हि त ॿुध, तूं जिथे बि हलंदे न, इहो 2.5 मीटर कफन ऐं हथ करे वठंदी सही। तोखे त परवाह न आहे मुंहिंजा 2.5 मीटर खपनि हथ करण जी, पर ॾंती राति जो मूंखे बि खाए। ख़ुदा न करे तूं मूंखां आदमी मरी पई आहे त तुंहिंजे लाइ तचा खपनि, किथां हथ कंदुसि? ठहियो ठहियो, हाणे घणो सियाणो न थी। छल न को घर ईंदे माण्हू ॾिसी पोइ सही दाना थी थो पई। सॼी राति पई आहे भाउ कमदार, जॾहिं पाण में विड़ी थकिजी पओ त आख़िरी सलाह करे वठिजो। सुबुह जो असांजी दर खड़काईंदासीं, जे हलंदो त जी बिस्मिल्लाह, जे न त पोइ असांखे त वञिणो आहे। हा हा, तूं निकर निकर निकर, हिंजर साईं कोन था तोखे रोकियो। ऐं चवे थी भाउ परेल, जेकॾहिं खैरां खैरां आहे त घटि जन्नत बि न थई। भले ही त ॾिस, मस्त को पाॾो बि ॻाल्हाए थो। बस हाल बस कर, घर जी इज़त करणु सिखो घटि में घटि। भाउ कमदार ख़ैर आहे, भले ॻाल्हाइण ॾीस, असां भला आदि जन्नत जो दिलि में कंदासीं छा? ऐं चवे थी सनियूं बनियूं न कर, ऐं खैर सां गॾु कान हलंदसि कान हलंदसि कान हलंदसि। हा बस भाउ जवाल,
अचो तो निकरण जी कयूं बाज़ार गरम थी चुकी आहे। हाँ हाँ निकिरो पटको थोरी लारायूं। ओ भाउ परो यार जन्नत या बाप ने न ॾिसो बाबा हलंदासीं चरियो थियो ऐं दिमाग़ ख़राब थियो अथई। ॿिए तरफ़ ख़ैरा सां गॾु हलंदासीं त उहो नओं ॻोठ हूंदो, उते कहिड़ा ख़ैरा जा सुञाणू वेठा हूंदा, सॼो ॾींहुं असांजे घर वेठी हूंदी ॼुंडनि पटण लाइ। हिते त वरी बि पंहिंजो ॻोठ हो, अवेल सवेल टरी वेंदी हुअसि, उते केॾांहुं वेंदुसि, सॼो ॾींहुं निभागी मुंहिंजे घर वेठी हूंदी। ॻाल्हि ॿुध, ऐं मरंदी मरी वेंदुसि पर ख़ैरा सां गॾु कान हलंदुसि। हा वो जन्नत खैरा खां बची वेंदासूं खैरा खां, पर मूंसां खां कोन था बची सघूं। इज़त न अथई त हितां निकिरी हलूं। तोखे रोकियो कंहिं आहे त ही ॻोठ न छॾ, हल सदा हल, पर ॻाल्हि ॿुध, खैरा जे ओभर वई न त असीं ओलह वेंदासीं, हू उतर वई न असीं ॾखिण वेंदासीं। हा त पोइ हीअं था कयूं, समुंड पार हलियो था ॿी पटीअ ते वेयूं। ॿी पटी ते न हली वियो, उते जे खैरा हूंदी न त इहो समुंड उनखे कुझु कोन कंदो। या अल्लाह इक़्तिदा मालिक, तूं भौंकण बंदि करी दम मथां वियो ई। ॻाल्हि आहे 12 फायर थिया ऐं कुझु पाछा ॾिसण में आया, इन्हीअ करे जवाबी फायरिंग करणी पई। बेवकूफ़ जो कमु आहे बादशाहनि मथां फायर करण जो। पहिरीं नज़र में तोखे ॾिठुमि शिकारी लॻे, पर सम्झां थो तोखां वधीक को अनाड़ी हूंदो ई कोन। शिकारी केरु आहे, अनाड़ी केरु? चई त हिकु धक में ॾेखारे छॾियईं। बंदूक जो नाल चङनि भलनि जे रॻुनि जो रतु सुकाए छॾींदो आहे, जीअं तुंहिंजो नाल मुंहिंजे सीने मथां आहे, पर पोइ बि तूं शिकारी न आहे। छो त मां तुंहिंजे मार में न, पर तूं मुंहिंजे मार में आहीं। ॾिसी छा थो, आङुर चोरियम त ॿई गुर्दा ॿाहिरि हूंदई, ऐं सुबुह जो मूसा खां ॾिसंदो त हुन जे गार्ड जो को बघियड़ पेट चीरे वियो आहे। झूनो गुरनारी आहीं, तोखां उस्तादी वठणी पवंदी। निमक हलाल हूंदे त शागिर्दी ॾींदोमांइ, निमक हराम हूंदे त गोली ॾींदोमांइ। हिन खां वधीक ॿियो को ख़तरनाक माण्हू न आहे। सभ खां पहिरियां हिन जो पिलो करणो पवंदो। ओ खैरा, अरे हलो ॾाढी देर कराए छॾई। अरे खैरा जे सिर ॾे खैर हुजे, अचां थी अचां। हलो हल सभु बिठान त ॻाल्हाए कहिड़ा सारा ते लॻा अथई। हल हल। हाय हाय सॼी उमिरि गुज़ारी थे, उहो घर उहो वतन छॾणो को सवलो न आहे। अच खेॾू, अच खेॾू यार मलंगा काॾे वञूं था? बाबा तूं ॼाण तुंहिंजो ख़ुदा ॼाण। ऐसो खैरा पंहिंजा अबाड़ा कख छॾियूं थी वञई, हाणे सार लही जाए। हिन मुंहिंजे मुसड़े खे जेको भितर ठिकर अचाई निरण में हणजांसी।
अरे चरियो त इन्हे ई कयो न तोखे बि दर पदर असांखे बि कयो इन्हे मुंहुं मूसड़े चल रब पाड़ा पटींदुसि अलाह कंदो कीड़ा पवंदुसि अहमद खान नाश्तो कयो जी रईस मुझे शहर जो प्रोग्राम है जे हलो तो चक्कर ॾेई अचूं न रईस मां चाहियां थो त रईस मिठल खान जे तुरबत ते वञी 4 कुल पढ़ी अचां उन खां पोइ पंहिंजी न्याणीअ सां मिली मां वापसि वञणु चाहियां थो एतिरो जल्द वापसि वेंदो पोयां कम बि रहिया पिया आहिनि ठीकु आहे पोइ बि हिकु राति तव्हांखे रहणी पवंदी वधि में वधि अॼोकी राति रही सघां थो मां शहर मां थी अचां वधीक राति कचहरी कंदासीं कहिड़े क़ब्रिस्तान में मिठल खान जी आख़िरी आरामगाह आहे ठीकु आहे अहमद खान मां 2 हमरा छॾी थो वञां जेके सॼो ॾींहुं तव्हांजी ख़िदमत कंदा मां बि महल त मोटण जी कंदुसि हाणे मोकिलणी कोन्हे शाम अची कचहरी कंदासीं हिते तरसो मुजीब ॿाहिर खतरो आहे रे सर आचर खानू वारा सॼो ॾींहुं तव्हांजी ताड़ में रहनि था आचर खानू खां वधीक हिन माण्हू में मूंखे खतरो आहे जेकॾहिं तव्हां सॼो ॾींहुं हिन सां साण हूंदो त ॻोठ जो को बि माण्हू इनखे हक़ीक़त न ॿुधाए सघंदो ऐं मां चाहियां थो त ख़ैरनि सां इहा बला टरी वञे बेशक रे सर आहे वॾी मुसीबत मूं राति ई अंदाज़ो लॻाए छॾियो हो वॾो ख़तरनाक माण्हू अथव इन करे त मां चाहियां थो तूं ऐं जुड़ियल हिन खे कंहिं बि अहिड़े तरफ़ वञणु न ॾिजो जिथां हिन खे असांजी दुश्मनी जी बोई अचे बेफ़िक्र रहो रे सर हिन जे कननि ते का बि अहिड़ी ॻाल्हि न पवंदी जेका ॿुधी असां लाइ मसइलो खड़ो करे मोहतार बाबा कब्रिस्तान तूं ई हले थो हुकुम कयो त मिठल खान सां गॾु दफ़नायूं हुजूंसि न जुड़ियल न अॻ में ई असां घणनि मसइलनि में उलझल आहियूं जेसि ताईं मां उन्हनि खे मुंहुं न ॾेई वठां तेसि ताईं मां को बि नओं मसइलो खड़ो करणु नथो चाहियां इन करे कोशिशि कजो त ख़ैरनि सां वापसि हलियो वञे
हिकु चक्कर वियो त सॼो साल छुटो ऐं हिकु साल वॾो टाइम आहे। तेसि ताईं असां पंहिंजे पहिरियनि दुश्मन खे ख़तमु करे वठंदासीं। पोइ जेकॾहिं नई दुश्मनी जागी त का ॻाल्हि नाहे। ठीकु आहे रे सर, मां सॼो ॾींहुं हिन मुसीबत सां गॾु हूंदुसि। तव्हांखे त ख़बर आहे मुंहिंजे हूंदे माण्हू त छा पर मिरूं बि हिन ॾे अचण खां कतराईंदा। अच्छा मुजीब, पंहिंजे नए महिमान खे घुमाए अचूं। नसीबा, तो मुझे हथन में पंहिंजे कसम जा ज़ंजीर विझी मूंखे एॾो त मजबूर करे छॾियो आहे जो मां पंहिंजे दोस्त जो लाश छॾे बुज़दिलनि जियां लिकी अचे हिते पहुतो आहियां। मजबूर तू ना अचर, पर मजबूर त मां आहियां। मां पंहिंजो सभु कुझु छॾे तुंहिंजे पोयां इन जे करे आयमि त तूं बि मुंहिंजे करे पंहिंजो सभु कुझु छॾींदे, पर न, तू त मजबूर खे अञा वधीक मजबूर पियो करी। तू नथो चाहीं त पंहिंजो घर करे आबाद थिए, बल्कि सॼी ज़िंदगी दुश्मनी जे वर चढ़ी वञे। पुट, हेॾो कुझु भोगण खां पोइ बि अञा दुश्मनी जी बाहि वेठो थो फूकाने। सॼो घर त तबाह थी वियो आहे। बाबा तू छा थो चाहीं त मां कारनि जियां लिकी कुंड वठी वेही रहां, पंहिंजे भाउरनि जा खून रागान थियण ॾियां ऐं पंहिंजे वॾे मां वॾे धोखेबाज़ दुश्मन खानूअ खे छॾे ॾियां? तुझे वॾे भाउ जे पलांदो जे चक्कर में नबन मारिजी वियो। तुंहिंजी बेगुनाह भाॼाई इन दुश्मनीअ जे वर चढ़ी वई। जेकॾहिं तूं अञा बि दुश्मनी निभाइण थो चाहीं त पोइ सभु खां पहिरीं मूंखे गोली हणी छॾ, छो तोखां पोइ मुंहिंजो को बि सहारो कोन्हे। मां नथी चाहियां त मुंहिंजो आख़िरी सहारो बि खस थी वञे ऐं मां दर दर जूं ठोकरूं खाईंदी वठां। उन ज़िंदगीअ खां बहितर आहे त इज़त जी मौत ॾे मूंखे, इज़त जी मौत ॾे। नसीबा नसीबा, अलाह मुंहिंजी हयाती बि तोखे ॾींदो। ना चन, मूंखे तुंहिंजी ज़िंदगी न घुर्जे। मां त चाहियां थी मूंखे तुंहिंजो मौत मिले। मां घणियूं ई ज़िंदगियूं खसे चुकी आहियां, हाणे जिस्म में एतिरी ज़हब नाहे रही जो वधीक ज़िंदगी जो भार खणी सघे। मां पंहिंजो कसम वापसि थी वठां। तूं वधीक खून करे सघी थो, पर तोखे कसम आहे पंहिंजे प्यारनि जो। सभु खां पहिरीं गोली मौत ते हलाए। मां वधीक नथी जीअण चाहियां। बस बुझिया मां, बस तूं जीअं चाहींदीअ तीअं थींदो। चाचा, मां पंहिंजो घर छॾे पंहिंजे भाउ जे खूनीअ सां नहीं करे निकतसि त ज़िंदगी जा 4 सिज सुकून जी ज़िंदगी गुज़ारे सघां। पर जेकॾहिं ख़ुदा न करे आचर के कुछ थी वियो त मां कहिड़े दर जी रहंदसि? न हिन घर जी ऐं न हुन घर जी। माण्हुनि जे ताननि खां त सुठो आहे बंदूक जी गोली खाई मरी वञा। घटि में घटि साह त सुथरो निकिरंदो। बाक़ी हर ताननि सहण जी मम्मी से बनाए रही। बेशक तो वॾो कमु कयो आहे। पंहिंजे भाउ जे कातल मथां भरोसो करे हिकु अहिड़ो मिसाल पेश कयो अथई जो इतिहास जे वर्कनि में कॾहिं बग न मिलंदो। भटकियल बाह हुयसि। मुंहिंजो वजूद अना जी भठीअ में पची पंहिंजे अंदर में क्रोध जे हिकु अहिड़े लावे खे जनम ॾिनो जे पंहिंजे रत जी रिश्तनि कान पंहिंजे प्यारनि खे सुञाणण खां इनकार कयो। मां अंधो थी वियोसि। नसीबा मां अंधो थी वियोसि। जे हस्तीअ खे पंहिंजी जान खां वधीक चाहियमि उन जे दिल जो खून करण वारो बि मां आहियां। मां हर सज़ा जो हक़दार मां आहियां। तो बि त हेॾो वॾो भरवसो कयो, मूं तोखे सवाइ ॾुखनि जे ॿियो कुझु बि न ॾिनो।
मां तुझो ॾोही आहियां, मां तुझो ॾोही आहियां नसीबा, मां तुझो ॾोही आहियां। ना अच, मूंखे गुनाहगार न कर। मां त सिंध मर्जी उहा न्याणी आहियां जेका अॼु बि पंहिंजे मुड़ुस खे पंहिंजो मजाज़ी खुदा करे मञींदी आहे। एॾे रुतबे जे मां लाइक़ न आहियां नसीबा। मां ते गुनाहगार ऐं हक़ीर बंदो आहियां। ॾह खां वठी चोटीअ ताईं गुनाहनि में करक आहियां। गौर सां ॾिसंदीअ त इन जिस्म मथां तोखे ग़रीबनि जे रत जा छंडा वाज़े नज़र ईंदा, वाज़े नज़र ईंदा। मालिक मेहरबान आहे, पंहिंजे गुनाहगार बंदन लाइ उन कॾहिं तौबा जा दरवाजा बंदि आहिनि कया। जेकॾहिं सची दिलि सां तौबा कंदे त हू ज़रूर माफ़ करे छॾींदो। धणीअ जे दर झुकण खां पहिरियां तो मूंखे इहो ॿुधाए त तो पंहिंजे भाउ जे हिन खूनीअ खे माफ़ कयो या न? इन खां पहिरीं मुंहिंजे सिर जे मथां हथ रखी कसम खण त अॼु खां पोइ मुंहिंजी ज़िंदगीअ में तूं कॾहिं न बंदूक खे हथ कोन लाहींदे। मूंखे कसम आहे तुंहिंजी मोहबत जो, भली दुनिया वारा कुझु बि चवनि, मुंहिंजी ज़िंदगीअ में भली केतिरा बि मसइला खड़ा छो न थियनि, पर मां वरी बारूद सां न खेॾंदुसि। इहो मुंहिंजो तोसां वचन आहे।